देवी, ए बेटी। हाँ माई। बोला माई। बेटी मुंह बड़ी फिका गइल बा, तनी चटनी बना देना। चटनी चटनी बोला तो ऐसन बाड़ू जैसे चटनी के पहले बेर नाम सुनताड़ू। ऐसी बात थोड़े बा, हमेशा हम ही चटनी बनावत रहनी। हाँ। अभी बना देता नी चटनी। ए जी सुनो तनी। बोला जान। कहाँ बानी? तोहरा बगल वाले गांव में। जैसे तोहरा को एजा देवी नाम मिलल बा ना, हमरा के एजा अर्जुन नाम मिलल बा। और एगो बहुत ही प्यारी ममता मई माई मिलल बाड़ी। हमरा के भी माई बाबूजी मिलल बाड़े। अच्छा। और माई हमरा के चटनी बनावे के हुकुम देले बाड़ी। हाँ तो चटनी बना द, ओमे कौन बड़ी बात बा। रवो गजब बात करेनी। हम का जाना तानी चटनी कथी के कहल जाला और कैसे बनावल जाला। ए जी यही से तो रवा के याद कईनी है। हमार मदद करी ना तो माई के हमरा पे शक हो जाए। ठीक बा, तू इंतजार करो, हम कुछ चक्कर चलाओ तानी। ठीक बा। बेटा माई ये केले के खबर बनाता है। मतलब हमार चटनी माई, चटनी चटनी उ का बा ना माई, जेल में रह के आधे कच्चा खाना खा खा के मन पाके गइल बा, तनी चटनी पीस देना माई। ठीक बा, हम तरह के अब चटनी बना के खियाओ तरी। ठीक बा। ए सुनो तारू। हाँ बोली। माई चटनी बनावे गइल बिया। आज जैसे जैसे तोहरा से कहत तानी ना वैसे वैसे करो। ठीक बा। अच्छा सुनो, पहले लहसुन मर्चा निकाल लो। लहसुन मिर्चा। निकाल लेनी। अब लोढ़ा उठा लो। लोढ़ा अच्छे से पकड़ ले बाड़ू ना लोढ़ा के। इहे हुई। अब ओकरा के कूच। ठीक बा। कुचा गइल ना जी, सेल फुटा गइल। भइल सत्यानाश। अब का होई मीत? पेड़ा छिलो। अरे चौरसिया जी नहीं खेलौकत। उ ससुरारी गइल बाड़े। चांदनी भूजी ऐसे का आँख गुड़र के देखा तारा, जे तोहरा से डरात होई से हम तोहरा से डराए वाला नहीं खी। अरे शांत बाबूजी शांत। देखा रिसियाल इज वेरी डेंजरस फॉर जवानी। इनका वजह से हमरा जवानी के कितना नुकसान हो गइल बा। ई बात इनकर समझदारी में काहे नहीं के ढुकत। प्यार से ढुकइबू तो ढुक जाई। हाँ। प्यार से ना, मार मार के ढुकाई। अरे बाप ले, ऐठन दुलुम मत कला भौदी। ए मेमोरी चुप, फॉर्मेट मार देब ना तो यही जियान हो जाइबा। काहो राजा, जेल से निकल आइला और हमसे मिले तक ना आइला। तोहरा के का लागल कि हमरा के पता न चली? हमार जासूस गली गली में छुप के बैठल हवे। अगर तू जिला के शेर हवे ना तो हम उ शेर नहीं है। अरे भौजी भौजी भौजी, अरे गुस्सा फूकीदा। ऐसन करा तू मोरनी बन जा। अब मोरनी बन के अपने मोर के ऐसा प्यार के जड़ी बूटी सुंघा देना कि इनके पखाना फाट फड़ा के मस्त हो जा। हमरा मस्ती के बस्ती में ना ई बेवफा के बसेरा ना हुई। ना भौजी ना, भैया बेवफा नहीं कौन। ये तो अपने आप से खफा बाड़े। बोला काहे बोलत नहीं हो? बोला। मुंह में ताला लागल बका। ना ना ना। जेल में लोग के थोपड़ा बिगड़ जाला और इनके देखा चिकन चाकन बन के आइल बाड़न। यही से तो भाव खाताड़न। लेकिन आज ना हम इनकर सारा भाव बिगाड़ दे। सच्चा प्यार कैले बानी, कोनो मजाक ना। अगर तू खुद के हीरो समझताड़ा ना तो हम कोनो हीरोइन से कम नहीं की। अब ई चांदनी तोहरा करेजा पर ना चमकियन।
भाई लड़की हो कि मिसाइल हो, 2 मिनट में आइला तबाह क के निकल गई। अले बाप ले, ई त थाली नमूना हाँ। तबाही त तब आई तब भौदी ते ना मनैबा, दादल दी थे। अगर जाए से इनकार कर दे तो सबके शक हो जाए। ए भैया, अपने प्यार के नैया मझधार से बचा ल, आई तो बहुत पछताइबा। अरे मर्दे तो लोग चिंता मत करो जा, ए मिसाइल के हम 2 मिनट में मीस के ठंडा कर दे। आवा जा आवा। हरे ऐसे जे नखरा देखा के चोन्हालू त लाल होला चेहरा न आवे इस्माइल। आ मुँह फेर चल दिहलू, मैटर बदल दिहलू कि सांचो में गोरिया तू लागेलू मिसाइल। के तोहके मनाई गोरी दे तू हमके बताई हो, का दे के तोहके मनाई गोरी दे तू हमके बताई हो। हमके बताई दे तू हमके बताई, हमके बताई दे तू हमके बताई। सूरज की सूरज की सूरज की चंदा ले आई ये गोरी दे तू हमके बताई हो। काबे के तोहके मनई है ये गोरी दे तू इनके बताई हो। अखियन से भागे रूठ के जालू तो नीक नहीं लागे, दिलवा से चैन नींद अखियन से भागे। जवन कहा टावन ले आई ये गोरी दे तू हमके बताई हो। जवन कहा टावन ले आई ये गोरी दे तू हमके बताई हो। नाही करे जा कुहकाव हो रानी, पंजरा दुआव नाही करे जा कुहकाव हो रानी। नियरा दुआव रानी, नियरा दुआव धनिया नियरा, नियरा दुआव रानी, नियरा दुआव हमके न जियते मुआव हे रानी, पंजरा दुआव। छोड़ के जे जैबू त बड़ा पछतैबू कि जियत नहीं पैबू तू हमारा के गोरी। अहई प्यार के फरिश्ता जे तुरी दे बुरिश्ता तो रही ना सलामत नहिया के डोरी। करन ता करार प्यार हमसे जतावो, करन ता करार प्यार इनसे जतावो, करन ता करार प्यार हमसे जतावो। हौ कि ना हमारे खाली इतने बतावो, करन ता करार प्यार हमसे जतावो, करन ता करार प्यार